मेरे ते। मन्ने तो कदे क्याहें की कमी कोनी छोड़ी। पूरा विश्वास राख्या तेरे पे। मेरे गैल ए के करूं, कुछ समझ कोनी आ रहा। मन्ने कदे जिंदगी में भी कोनी सोची थी कि मेरे गैल इसा होगा। स्याणा, विक्की ने 2 घंटे हो गए गया ने, अर एक रिपोर्ट तो लेके आणी थी, अर इब ताईं नी आया है। मेरा तो कालजा बैठा जावै, कोई इसी उसी बात ना हो। तू बावली बात क्यों करण लाग रही है? विक्या तन्ने बेरा है, भेजां किते अर पावै किते। अब कागज रिपोर्ट लेण गया होगा, टाइम भी लाग ज्या है, भीड़ भड़क्का था उड़ै। सही कहा। अर तू क्यों टेंशन लिया करे, जा उसने संभाल ले तू, यार बातां ही फुकड़े करी जा है। विक्की, के रहा? के बात, नू किस तरह टूटे हुए गुड्डा ताव है? क्यों? भाभी। बैठ बरी, बैठ। बैठ जा। भाई। अरे बैठ तो सही। के बात, नू बता। ब्रेन ट्यूमर बता दिया भाई उसका। ना भाई, या तो कोनी हो सके, देख। मैं भी न्यू सोचूं था भाई कि या बात नहीं हो सकती, पर भाई रिपोर्ट झूठ थोड़ी बोलेगी। वे डॉक्टर एमबीबीएस करे बैठे, वे झूठ थोड़ी बोलेंगे। भाई बेरा है, कई डॉक्टर झूठ भी बोल दे, दूसरे डॉक्टर ने चेक करावांगे। तुम किसी बात करण लाग रहे हो? डॉक्टर ने झूठ बोल के के लेणा है? और भाई, के बुरा कर दिया था रे मन्ने किसे का, जो भगवान मेरे तै नू बदले लेण लाग रहा है? अरे बुरा तो करया ही कोनी, जो बुरा करे ना उसके गेल तो भगवान करे ही कोनी इसा काम। ठीक है देवर, मानूं हूँ वक्त की मार थारे पे बहुत भारी पड़ रही है, पर मेरी मानो ना तो छोटे ने बताइयो ना, और इतनी जोर जोर तै रो ना, उसने सुण जाओगी। भाभी, यो तो बेरा पाटना है उसने, ईब नहीं तो कुछ दिन बाद बेरा पाटेगा। अरे बाद में अर ईब में फर्क सै विक्की, ठीक है? क्यों रोटी राटी घाल दी इसको? नरणावासी गया था। ये रिपोर्ट मन्ने दे दे, वा फिर देख लेगी, उसने बेरा पड़ जाएगा। और मैं कहूँ थी थारे तै, कोई ना कोई इसी बात जरूर पाओगी, जिदे इतना टाइम लाग गया। और थम के कहो थे, बोल्या ना, टाइम लाग जाया करे, भीड़ भड़ाका होगा। सुण ली भी। सुण ली। आ गया के? बहुत देर लगाई आज तो। मन्ने यूं कही थी, मखा मेरी आज तंग कोन्या, रिपोर्ट लेकर दवाई ले आइयो मेडिकल तै। अर ना, माणस एक बेलगड़े पासे करके दर्शन तो करणा भूल ए जा सै। मन्ने बता दे बाहर किमे अलग काम छेड़ रख्या हो। के बात हो रही है? बोलते क्यां तै कोनी? ना, कुछ ना यार। हो। बस, वो थोड़ी बाबू की याद आ गई थी यार। बाबू की याद आ गई थी? नू चाणचक दे। के बात हुई? किसे ने जिक्रा करा था? अरे, तन्ने बेरा है यार, माँ बाप सबके दिखे हैं रास्ता में फिर। वे तो रोज दिखे हैं, मन्ने तो बात किमे और लागे है। थारे भाई ने किमे कह दी? ना, ना। तो? वो दवाई आऊंगी तेरी, काल आऊंगी दवाई। ओहो, काल तक मेरे आसंग कोना, मैंने को मेरा सिर घूमे है, आड़े तै लियांदे, मेडिकल भतेरे हैं। अरे मैं जा आया हॉस्पिटल में, रिपोर्ट भी देख आया तेरी, सब किमे ठीक सै। इब उन्होंने कही कि दवाई भाई आज तो हो रही है खत्म, काल दे देंगे हम, और ये दवाई चलाए जाओ। अरे तो वा कहाणी हो रही है, बोला रोंदा जा अर मरे की खबर ले आवे। देख लिया, मैं आड़े गोलियां की बाट देखूं थी, खुद आवे आंसू टणकाता। ना, आंसू क्यों टणकाऊंगा यार, किसी बात करे साला। कर राखे रे दीदे ओडड़। यार, ये चीज लुकाण की है के? माँ बाप की याद आ गई तो आ गई यार, तै भी इसी बात करे है। चलो, माँ बाप की तो याद आ जा, जो कहा करें, बालक तो हमेशा है माँ बाप तै जुड़या रहे है, और जुड़या भी क्यों ना रहेगा, जन्म दिया है, अरे, पाल्या है। तू चिंता ना करिए, इब तो जल्दी ठीक हो जाएगी। डॉक्टर ने बोला 1-1.5 महीना में इसी हो जाएगी बिल्कुल, क्यां का नहीं बेरा पाटेगा। 1-1.5 महीना? मेरे तै गोली कोन्या खाई जा 1-1.5 महीने, राम बचावे। यार, गोली तो खाणी पड़ेगी, गोली नहीं खाओगी तो बीमारी दोबारा फिर, तन्ने बेरा है ना, दोबारा भी दिक्कत हो जाएगी फिर। भगवान, वो एक हफ्ता की ठीक सै, न्यू कह हफ्ता 10 दिन अरे जाया करे। 2 दिन में एक दिन दवाई लेणी है यार, इसी बात करण लाग रही है। पहले मेरे में तो ना पाइया वजन सै, कति मैं तो जड़ा जप हो जाऊंगी। ना, देख, ये तो पहलवान होते हैं। हाँ, मन्ने लड़वाओगा तू कुश्ती, पहलवान, वही बुलाई जा, मर जा 24 घंटे। ठीक सै, बाकी आज सोहनी बहुत लाग रही, खड़ी हो ले, रोटी राटी लिया। हाँ, सोहनी ज्यादा लाग रही थी, पानी ज्यादा मरा था रोटी गैल, हैं? भाभी बनाण लाग रही, मैं तो नाट गई, बोली रसोई में गर्मी हो, असर में चक्कर आवे, ले मैं अपना आप ले आऊंगी। सही है, फिर आराम कर लो। अभी रोटी खा ले, अभी रोना धोना छोड़ दो, ठीक सै? कित रोऊं हूँ यार, मन्ने रोना धोना छोड़ दो। शरीर बड्डा हो इस आदमी का, दिमाग आज भी उसा ए सै। ठीक सै, छोड़। हाँ। बड़े रहा करो इस फोन में, किसी दिन मेरे चक्कर खा खा पड़ोगे ना। ले, धर दिया। जब पाटेगा बेरा सामने। कति ये नो कोनी माणस का। चल, मैं भाभी ने बोलूं, रोटी घाल देगी। हाँ। किस तरह बताऊं मैं इसने यार कि तू किस बीमारी तै गुजरण लग रही है। छोटी। हाँ जीजी। के करण लग रही? छोड़ इन्ने। क्यां तै? खड़ी हो। जीजी, चार कासण हैं, मैं धो दूंगी। तो मैं धो लूंगी। ओहो, तम पहले भी बतेरा काम, आज रोटी टुक्का का भी तमने ही करया है। और बता मेरे के हाथ घसे हैं, धो लूंगी। तू पहला ना अच्छी दाऊं ठीक हो जाए, और फिर चाहे सारा काम कर लिया करी, मन्ने आराम दे दिया करी। पर ये तेरी तबीयत खराब है ना। तबीयत ना बेबे, मैंने के कोई भारी भरकम काम करा, बैठे है तो भीतर रहूं, और बैठी बैठी एक कासण तो धो ही दूंगी कम से कम। ना, तू रहण दे, तू पहले ठीक हो जा। और देख, वो भी मेरी सगी बाहण कोनी, और तू मेरी बाहण बरगी है। जे मेरी सगी बाहण होंदी और वा बीमार होंदी, तो के मैं उस पर काम करवांदी? एक बात तो कहनी पड़ेगी जीजी, सासू तो मैंने देखी कोनी, देख कितनी अच्छी बुरी हूँ बेरा नी, पर जेठानी, जेठानी मन्ने सीता जिसी मिल रही है। इतना ख्याल राखो मेरा, इतना तो मेरी खुद की माँ भी ना राख्या करती। मैं तो न्यू कहूँ भगवान, थारी उम्र है ना मेरे तै घणी लगावे, ताकि जब तक मैं इस घर में रहूँ ना, मन्ने ऐश मिलती रहे। बस लाडो, या बात ना बोले। और देख, दुरानी अच्छी है तो मैं अच्छी हूँ, और जे दुरानी खराब आ जे, के बेरा मैं भी बदल जाऊंगी। अरे इब घणी बहस ना करे, जाके आराम कर ले। जीजी, थारे तै के कोई झूल सके है, तम बातां ने ऊपर थोड़ी आण दो। पर मैं तो न्यू सोचूं थी, थोड़ा हाथ बन जाएगा थारा भी, 70 काम हो जाए घर में। अरे इब तो तमने एकले ने करने पड़े। मैं कर लूंगी। और दवाई ले ली थी? हाँ, दवाई तो ले ली। ठीक है, जा भी। ठीक सै, जे तम ना मानो ना, तो कर लो। ठीक। और कुछ चाहिए हो तो मन्ने बता दिए। हाँ, ठीक है। इतने कोना टूट रहे जीजी मेरे, मैं कर लूंगी, मेरा तो करे सकूं कम से कम है। तो मैं कर दूंगी तो क्या दिक्कत आ है? देख, भगवान भी अच्छे आदमियां ने धरती पर छोड़ा ही कोनी। दुरानी इसी भली आई थी, ना कोई लड़ाई, ना कोई झगड़ा। अरे, न्यू हो जाए, आज का दिन तो लिकड़ गया, तड़के बेरा ने के होगा, के नहीं। अर इसने भी ना बता सकते, क्योंकि वो कहा करे है, बीमारी तै ज्यादा उसका दहका मार दिया करे। और इसका तो चलो के होगा, वो तो भगवान ही जाने। विक्की का के होगा, उसने देखा है के है इब तक? 2 साल तो ब्याह ने होए है और भगवान ने इतनी बड़ी बीमारी लगा दी, सोच सोच के भी रूह कांपे है। विक्की, ले चा। हाँ भाभी। चा पी ले और फिर रोटी खा लियो, रोटी बना रखी है। भाभी, तमने बेरा है, कोनी मेरा जी करता रोटी खाने का। Our new भी मन्ने भूख कोनी, तम खा लो और भाई ने खुआ दो। और हाँ, सालू ने खुआ दियो। अच्छा, मतलब सबका पेट भर दिया अर तै भूखा रह जा। मन्ने लागा वा तो बीमार चल सै और भूखा रह रह के तै और बीमार हो जी। भाभी, टूक भीतर उतरे तो कोनी। तो मानो टूक भीतर कोनी उतरदे, पर उसनै खुश राखण ते, उसनै देखण ते जीणा तो पड़ेगा ना। तो और टूक भी भीतर ठिकाणा पड़ेगा। यार, या बीमारी सुण्या पीछे तो म्हारा कौन सा टूक गले ते नीचे उतरे है, फिर भी खाणा पड़े है ना। कोई ना भाभी, मैं खा लूंगा, छोड़, भड़क ना ले, कर ले काम, जा। भड़क ना लो। अरे वो, मन्ने एक बात कहणी थी थारे ते। हाँ, बैठ जाओ, बोलो। मैं न्यू कहूँ थी, देख, मन्ने बाहर भीतर का भी काम हो जा है, खेत खात का भी हो जा, और पाछे ते न्यू भी कोनी कि भाई माँ है जो इसने संभाल लेगी। मैं न्यू कहना चाहूँ थी कि वो इसकी बेबे है निशु, उसने बुला लेंदे। काम तो मैं आप कर लूंगी, काम की कोई वा कोनी दाब, बस इसके धोरे रह जाओगी, इसका ध्यान रख लेगी। भाभी, तमने न्यू बेरा है, के हो रहा है अपने गैल, उसने बुला लिया, अर काल नै थोड़ी बहुत भी भणक लागी, अर वा इसने बता देगी फिर। ना, इतने तो वा भी समझदार है, और फिर आप ही कह देंगे ना कि भाई इसका आगे कोई ऐसा जिक्र ना करिए कि जिसकी वजह से या परेशान हो जा, बस इसकी संभाल रख लेगी वा। ठीक है भाभी, करूँ मैं फोन। हाँ, फोन कर लियो, और या बीमारी आली जरूर बता दियो कि इसका आगे जिक्र ना आवे। हेलो। हेलो। राम राम पाजी। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक हो? हाँ, बढ़िया बेटा, सुना। बस ठीक ठाक। मैं न्यू कहूँ था। हाँ, बताओ। वो सालू की तबीयत ज्यादा खराब हो रही है, तमने तो बेरा ही है। अच्छा। तो अगर निशु ने भेज देते एक बार घर ने तो थोड़ा 15-20 दिन खातर, न्यू है, भाभी है, वो बाहर भीतर का काम संभाले सारा, तो निशु इसके धोरे रुक जाती। देख लो, भेज देते तो। कोई बात कोनी बेटा, निशु ने भेज दूंगा मैं, आ जाएगी, हैं? ठीक है ना? हाँ, ठीक है पापा जी। ठीक है बेटा। राम राम। राम राम। के कहे है? के कहूँ थे, वो बोले ठीक सै, भेज दूंगा, कल आ जाएगी। ठीक है, ले मैं रोटी ले आऊंगा हल्की तक। तम खा लो भाभी, मैं एक बार खेत कान जा के आऊंगा। ठीक है। के बात होगी जीजी, क्यों उदास उदास बैठे रहो हो 24 घंटे? ना बस नहीं, कोई बात कोनी। वो फोन आया था म्हारे घर ते। सबेरे मैं तो बताना भूल गई। बाबू ने कहा था कि बेटा निशु चाल पड़ी, पहुंच जाएगी। चल कोई ना, ठीक सै, आ जाओगी तो। और इतना हमने भी काम हल्का हो जाएगा, अकेले करो सारा काम। ए ना, कोई ना, इतना काम भी कोना। और के घटा है मेरा, काम कर लियो तो। वा तो बात ठीक सै थारी, पर मैं कुछ दिन तो देखण लाग रही हूँ, तम तो कुछ घणे उदास रहण लागे। ना। तबीयत तो ठीक है थारी? हाँ, तबीयत ठीक है। तन्ने ऐसा क्यों लगे है? बेरा ना, मन्ने तो घर में, मैं के बीमार हुई, मन्ने तो सारा घर बीमार दिखण लग गया। हाँ, तो तेरी हालत ऐसी हो रही ना, ज्यादा तन्ने लगे है। निशु, आ गई? बैठे हो तम? तेरी बाट देखां, देखे बैठे हाँ। नमस्ते। नमस्ते। ठीक सै? तार दे बैग ने। दाऊ पहुंच गई थी के? दाऊ पहुंच गई। ले, मैं पानी ले आती हूँ निशु खातर। मन्ने के बेरा। मैं ले आऊं। आगे बैठे पाऊंगी। आगे के बैठे। के हो गया तेरे? ये गोली लाग रही सै? भगवान जाने। बाबू न्यू बोले, आप जाओ, उसकी तबीयत खराब हो रही है, जाके संभाल ले। के संभालूं तने? आच्छी बिच्छी बैठी है। ए, मैं आच्छी बिच्छी होंदी ना, तो सारा घर मातम थोड़ी मनाता। देख, किसी बोलण लाग रही है। सही बोलूं हूँ जीजी। इन्हें ना आता बेबे बोलना, या जो मुंह में आवे ना वोए बक रहा करे। मन्ने संभालना रहण दी, तू ना संभाल लिए। मन्ने तो लागे ये बीमार सै। रोटी पानी खाना खांदे टाइम पे। ए ना, ऐसा कुछ कोनी, या धक्का है वो करण लाग रही है। फिर मन्ने के मैं गलत खबर सुन ली के? तू उनकी सेवा खातर बुलाई सै? ना, मैं घरां ए चली जाऊंगी, बाबू तै कह दूंगी, ठीक सै वा तो। सालू का के हो रहा है? देख ले जीजी, तू ही मेर मारया करे इसकी, देख ली। कोई ना, आई है, पानी पुनी पी लेण दे टिकाई ते। तो मन्ने एक बात बताओ आप, इसका कौन सी बीमारी लाग रही है या कौन से एंगल ते तमने बीमार लागे सै? मन्ने तो इसा लागे, मैं कमजोरी घणी आ गई मेरे में। फिर खाया पिया करे। जलूं घणी सूं मैं। टाल कर दे फिर, वा भी तो मोटी हो रही है, उसने कम देख लिया करे। हाँ, दो उन्हें देख देख जला है तू। तो आड़े न्यू लेक्चर सुनाना ही सके, वह तो मैं उड़न जाके सुन लिया करती। देख निशा, दिखा। बात सही सही बता। मेरी तो छोड़, किमे ना हो रहा। तू आई है दो चार दिन, तेरा बोलण का चलन भी अच्छा है, तू बस इन्हें खुश राखिए, गहमा गहमी रहण दिए घर में। रहण दिए, रहण दिए, के मेरे तो तेरी बातें समझ में ना आ रही, के बोले है तू? के भलाई सै, मन्ने दुगनी बीमार कर देगी भाभी। कुछ ना हो, अरे ब्याह सै, मैं चाय पाणी बणा दूं इस खातर अर फेर आराम तै बैठ के बात। ओहो, डॉक्टर साहिबा, बुखार कोना मेरे। तो पेट दुखै है के? जा। होया के है इसका, न्यू तो बता दे। ना, कुछ ना, बस छोटी मोटी बीमारी है। छोटी मोटी? हाँ, बस इसनै चक्कर चक्कर आंदे रहैं और कुछ कोनी। बस मन्नै तो नू बुलाई है कि भाई मैं खेत खात में चली जाऊँ ना, तो पाछे तै इसके धोरै रह जा, के मन्नै नू ना हो भाई शालू एकली है घरां। अच्छी बात करो बेबे तम भी। आज तै पहला के या घर में अकेली कोनी रही है? मानू अक थम खेत में ना गए हो। चुप रह, तेरे तै बात ना करती। हाँ। मानू हूँ मैं भाई या अकेली रही है, पर इब है ना इसनै चक्कर चक्कर आवैं, के भरोसा किन्नै हो पड़ जा। तम एक तो इतनी चिंता करनी छोड़ दो, ठीक है? या आगी, या रह जाया करेगी। बाबू का ही फोन आ गया। हेलो, हाँ बाबू, पहुंच गई। आच्छी बिच्छी बैठी है या तो। देख लिया। किमे कोनी हो रहा। या मन्नै बीमार कर और देगी। कोई ना, छोटी सै। जा, चाय पाणी ले आऊं, तू जा भीतर बैठ जा। ठीक है। अर काढ दिया गंडू जन का नाम है तै। ले, काढ दिया मन्नै तो। अर जा। मेरा पहले सर पाटी जा सै। तू कदी कानां के पर्दे और पाड़ दे। बैठो तम इतने। बात सुन मेरी। जीजी आगे इतनी क्यां तै बोल्या करै, जिठाणी सै मेरी। फिर के हो गया, बाहण तो मेरी भी लागै है। ए पागल, रिश्ते लायक हो रही सै तू, के सोचेगी? अर इसकी तो जबान तर तर चाली जा सै। छोटी हूँ इसतै तो। इसका तो नहीं, रिश्ता थोड़ी करवाऊंगी तेरा, ओ नालायक। तो किसकी गेल्यां कराओ, मन्नै ब्याह ही ना कराणा तो। हे भगवान, यो के नमूना जाम्या मेरी माँ नै। पूछ ले जाकर। अच्छा, पहले बेरा होंदा ना, होंदे घिट्टी में गुठा देंदी तेरा मैं। तू? हाँ, मैं। रहण दे, तेरा बस चालै तो तू मन्नै आणै कोन देवै, घेटी में गुठे की तो बात दूर सै। जेब पे तो टेप मार अर काम में हाथ बढ़वा दिया कर, ठीक है जीजी का? हाँ, ना तो काट लूंगी इसनै। कोनी। जीभ पे कोनी। जा चा बणा, काम करवा दे तू भी गेल लाग के। तेरा सासरा, तू करवा काम। मैं काढ के मारूंगी चप्पल, हो ले खड़ी। आई हूँ। हो ले तावली। अपने सासरे का रोब झाड़ै है। 70 साल की है आई नै, हाड पैर दाऊं चालैं हैं। स्टैंड पे तो आड़े तै ही ना पैदल चाल का। मन्नै खड़ा होणा पड़ेगा। पंखा तो चला देती 2 मिनट। हाँ, एसी ऑन करूँ सूं। और भाई, हाँ। डांगर तो करी आया मैं। मन्नै वो खेत में भी जाणा था। अरे खेत में तो मैं को था। वो खाद भी छिड़क के आणी थी, खाद के पीसे कोना। तो पैसे कितने लागेंगे खाद ल्याण में? कितने के, 60-60 रुपये तो लागेंगे भाई। कट्टे तन्नै बेरा है, महंगे हो रहे हैं। ब्लैक में दे हैं, न्यू तो मिलते कोनी। कोई ना, ले आवांगे फिर, के बात होगी, पड़े हैं मेरे पास 15-2000 रुपये तो। चलो एक बार घर नै, थोड़ी चाय चू पी लेंगे, मैं लिकड़ जाऊंगा खेत कानी फिर। ठीक सै। और आ जाओ भाई। न्यू था। नमस्ते। नमस्ते। नमस्ते जीजा। नमस्ते भाई। कद आई? मन्नै तो घणी देर हो ली आए, पर तम घरां ना थे। के करां भाई, काम भी संभालणा पड़े, खेत संभालां, प्लाट संभालां, घर संभालां, सारी चीज देखणी पड़े। फिलहाल तो थम अपणी बहू नै संभालो, वा बीमार हो रही सै। तैं क्यां खातर बुलाई है? मैं तो नुए बुलाई हूँ। नुए कोनी बुलाई, इस मारी बुलाई ताकि उसके धोरै बैठी रहे। अच्छा, सही है। फिर मन्नै तो उसकी किमे बीमारी लागी तो कोनी? किसी बात करै नी सुए। तो बीमार आच्छी बिच्छी है, ना उसका पेट में दर्द, ना उसका सिर में दर्द, ना उसका बुखार चढ़ रहा। मैं आई ना जब आड़ै दोनों बाहण बट्टे फोड़न लाग रही थी, बताओ। कोई ना। पाणी तो पी लो, पाणी क्यों छोड़ दिया? बीमार तो नहीं सूं सै या, पर हमनै नहीं बेरा ये बीमारी की है। भाई। अरे एक बात और है, जब मैं स्कूल में जाया करती ना, मैं बहाना मारया करती, मेरा पेट दुखै, अर इसा बहाना तो किते पावै ही कोनी। सिर का दर्द और पेट का दर्द का कोई इलाज थोड़ी हो है, कोनी होता ना। सही है निशु, कोई बात कोनी। चाय बना ल्यूं? हाँ, बना दे। ठीक सै। भाई, देख, या भी न्यू है, कोई बीमारी कोनी उसके। इसका आगे बताई कोनी सालू नै, पर सालू के बतावै थी? सालू तो आपने बताई हो, जब बतावै ना वा। मैं न्यू कहूँ था। हाँ। मैं खेत में जाऊँ, थारा चक्कर लाग गया, चा उठै दे जी, ठीक? ठीक सै। स्याणा, एक बात तो है, जिस तरह अपणै शालू थी ना, इस तरह या निशा है, सुलझोड़ी छोरी। अर देख, आई है ना, जिद की भाजी भाजी फिरै है। अच्छा, तन्नै पहली बार देखते ही बेरा पाट गया भी बालक किसा है? और बालक के चाल ढाल तै ही बेरा लाग जा करै कि यो किसा है। अर देख, जिद की आई है ना, मन्नै तो एक काम भी ना करण देंदी, सारा काम आप करै है। हाँ, तो मेरी बात सुण, तू तू उस पर घणा काम ना करवाइए। और सालों का काम कर दे, वो है भतेरा। ना ना, किसी बात करो, अर मन्ने के आड़ै वा काम तै ही थोड़ी बुलाई है, मन्ने तो नू बुलाई है भाई, 24 घंटे शालू के धोरे रही जाओगी, उसने देखे जाओगी, टाइम पे दवाई पाणी दे जाओगी। तो तन्ने करया था फोन उड़े? ना, विक्की ने करा था। विक्की तै कही थी मन्ने कि निशा ने बुला लेगा। ये वा बात है, मैं खेत में भी जाऊँ हूँ और घर का और भी काम हो जाए, तो खुदा न खास्ता कोई ऐसा काम हो जाए कि मैं टाइम पर ना हूँ, तो कौन संभाले? तो या बात तो कहण लाग रही रे, अक मन्ने तो नुए बुलाई थी। तो घुमा फिरा क्यों बातां ने? जिसी सै उसी कह दे, मैं कित क्यों कहूँ हूँ। तो इसमें घुमाण फिराण वाली कौन सी बात है? अच्छा, तू मन्ने नू कोनी कह सके थी, मन्ने निशु बुला ली, इसकी आसंग कोनी रहंदी, मन्ने खेत का करना पड़े है, या घर का कर लेगी थोड़ा बहुत। तो फिर बावली, मैं तो नाटदा कोन्या। मैं तो खुश हो रहा सूं भाई, एक तै दो, दो तै तीन भला। सही कहा। जा कर ले काम, खेत में कोई आ जाएगी। बस इब जाऊं मैं थी। जाके चा ले जी उसकी विक्की की, मैं एक बार हरपाल के जाके आऊंगा। उनका क्या हो गया? उनका, के नाम उसका, पप्पू, वो फांसी खाई मर गया। डाकटर को जाना पड़ेगा। दुनिया का भी नाश हो रहा है। और के करे तो, कर्जे पाटे कोनी, फांसी खाएंगे। सारा काम हो गया। निशु। हाँ? बन गई रोटी? हाँ, रोटी भी बन गई, सब्जी भी बन गई, दूध गर्म भी कर दिया, स्लैब साफ कर दिया, कासण मांज दिए, सारे काम हो गए। अच्छा, तो इब नू कर, तू आराम कर ले जाके। ले, मैं क्या आराम कर लूं? मैं के बीमार सूं? ए, मैं जो बीमार है ना, उसने आराम करना चाहिए, अर वा करण लाग रही है। तो मैं नू थोड़ी कहूँ तू बीमार सै, और देख सारा दिन हो गया तन्ने लागे ने। एक आधा काम और रह रहा है? ना, काम तो कोनी रह रहा। फिर? मैं नू कहती, मैं खेत में जाऊँ हूँ। अरे तू नहा धो लेंदी। के करेगी खेत में? थारा हाथ बटवा दूंगी। हाँ। और मैं के करूंगी? उड़े के हाथ बटवाओगी, खोदी कढ़वाओगी? थम के करोगे उड़े? मैं तो नूला बाहूंगी। मैं भी बाह लूंगी थारी देखम देख। शालू खातर बुलाए तो शालू के धोरे रही। ठीक सै। शालू के खातर बुलाई हूँ, शालू के धोरे रहूंगी। और रोटी खा ली तन्ने? काम निपटाया, इब भूख कोनी थी और ना इब किसे ने खाई है। अच्छा, तो शालू तै? उस तै तो खवा दी मन्ने। फिर ठीक सै। हाँ, और? ना, कुछ ना। जा तू काम कुछ कर ले। काम हो तो मन्ने बेझिझक बता सको हो। ना, कोई काम कोनी, कर ले। पक्का? हाँ। ठीक सै, सोच लियो, आड़े हूँ इब तो। हाँ, सोच लिया, तू के जावे है। और देख ना, मेरा देवर का तो खाणा पीणा सोणा सारा किमे हराम हो रहा है। पहले क्यों बहू तो या भी बन के आ सके इस घर में, पर विक्की ने कुकर समझाऊंगी। हाँ, विक्की शालू के माने है, और वो भी या क्या एक दिन की जीवेगी, के बेरा 2 महीने है, 3 महीने, कद पैर पसार जे, और इसका जिंदे जी इसका दूसरा ब्याह हो जाएगा ना, तो मैं भी निफरान हो जाऊंगी, और मैं भी निफरान हो जाऊंगी। और विक्की का मन का के है, जब बहू रहेगी तो वो अपना आप समझ जाएगा इन बातां ने। और शालू तै कहनी पड़ेगी, वा ए मना सके उसने। शालू, के करे है? आ जाओ जीजी, बैठ जाओ। कुछ ना, ये अपने कपड़ा की तह धोई थी ना साड़ी। हाँ, तो यो तो निशा कर देती। ओहो जीजी, तम तो जाणो, अब पहले भतेरा काम करे है बेचारी। अर यो अपना अपना छोटा मोटा तो काम मैं खुद करे सकूं। मैं नू कहूँ थी। हाँ। निशा किसी की है? निशा किसी लागी? या के बात की जीजी, या तो बहुत अच्छी छोरी है, सारा काम संभाले, एक जिम्मेदार बालक सै। ए, मैं नू ना पूछती तन्ने किसी लागी, मैं नू पूछूं इस घर खातर किसी लागी। अपने घर खातर? हाँ। पर जीजी, क्यों मजाक करो? अपने तो कोई देवरानी भी कोनी, अक जिसका भी निशा ने लिया आवां, इस घर खातर का के मतलब है थारा? देवरानी नी, देवर खातर। देवर? हाँ। अपने केड़े है देवर? ये तो दोए भाई तो सै। ए, मैं विक्की खातर कहूँ हूँ। विक्की खातर कहो? हाँ। पागल तो ना हो गए जीजी, के बोलण लाग रही हो तम? ठीक बोलूं, गलत के बोलूं हूँ? हाँ, गलत बोलण लाग रहे हो। मेरे धणी का मेरी भाण ने लेण की बात करो हो। दिमाग दुमाग ठीक सै? हाँ, मेरा दिमाग सही है, पर शायद तेरा खराब हो रहा है। तेरे समझ में कोनी आंदी जो मैं कहण लाग रही हूँ। जीजी, के कहण लाग रहे हो यो? मरी ना हुई बा मैं, अक विक्की के उसने ले आओगे। हाँ तो आज नहीं तो 2 महीना पाछे, 3 महीना पाछे, के बेरा 3 दिन पाछे मर जावे, तेरा के भरोसा? अर फेर तू नू चाहवे के तेरे पाछे विक्की पागल हो जा? मैं क्यों मरूंगी? बीमारी जो है तेरे। तो बीमारी ना बता के है, मेरे सर का दर्द हो जाएगा ठीक, कमजोरी सै। के है इसमें? रिपोर्ट। पढ़ी लिखी तो होगी तू, पढ़ के देख ले। यो कद होया? अर मेरे ते जिक्रा भी ना करा। के जिक्रा करदे, विक्की ना मान्या। अर मन्ने तो कही थी उसे दिन, मखा बता दे उसने। पर ना भाभी, वा मर जावेगी टाइम तै पहले ही, सदमा लाग जाएगा उसके। एक बात बता, विक्की ने इतना कुछ कर रखा है तेरे खातर, जो चीज तन्ने मुंह तै काढ़ी कोनी, वो चीज भी ल्या के दी है, तो तू कोनी चाहती के तेरे जिंदे जी तेरा घर आला खुश रहे? मैं तो हमेशा ही उनकी खुशी चाहूँ। अर कुण सी लुगाई इसी होगी जो अपने माणस का बुरा चाहेगी? तम इसी ओछी बात क्यां तै करो? अर मन्ने सच में ना बेरा था कद मैं मेरे होड़ बीमारी होगी। इब तो तन्ने तेरी बीमारी का बेरा पट गया, इब तो अपनी जिम्मेदारियां समझ के ना खुशी खुशी अपना घर आला का घर बसा सके ना। इतनी स्वार्थी ना बना शालू। अर तू के चाहे है, तेरे मरे पीछे वो पागल हो जावे? ना जीजी, मैं उनका बुरा सपने में भी ना सोच सकती। ठीक सै, ज्यूकर थामने सही लागे ना, मैं न्यू ही करूंगी। ठीक है, विक्की तै बात करके देख लिए, अर मन्ने तो लागे है कि वो मानना कोनी, पर इब तेरे हाथ में है, तन्ने मनाना है वो। ठीक है, मैं पूरी कोशिश करूंगी। ठीक है, मन्ने या ही उम्मीद है कि तू उस पर हाँ ही करवाओगी। यो के करा भगवान तन्ने, मेरी हंसते खेलते गृहस्थी क्यों उजाड़न पे तुल गया तू भी? कौन सा ऐसा वक्त रह गया था कि मन्ने तू याद ना करा हो? तेरी पाठ पूजा करते करते भी ये दिन क्यों देखने पड़ गए? अरे मैं तो मंदिर में जाके मन्नत मांगा करती कि मेरी झोली भर दे, मेरा अधूरा परिवार पूरा कर दे। अरे तो उस परिवार में तो मैं ही खोस ली। यो जुल्म क्यों करा तन्ने? के बात है? नू क्यों बैठी है? सब किमे खिंडा रख्या। शालू। हाथ मत लगाओ मेरे, कोई जरूरत नहीं मेरे तै बोलने की। अरे के हो गया? बस होना था हो लिया, बेरा पाट गया मन्ने। के बेरा पाट गया? और कोई झूठ रह रही है के जो मन्ने ना बेरा हो, मेरे ते ना बता रखी हो, वा भी बोल लो। तो किमे होया भी होगा? के कही? किमे होया होगा? तन्ने ना बेरा के होया। मेरे ते झूठ बोलण ते पहले न्यू तो सोच लेंदे कि मन्ने बेरा ना पटेगा, हैं? अक तेरे झूठ लुकी रह जाएगी कितने के दिन? आज नहीं तड़के मैं मर जाएगी जब तो साच आंदी। के है रिपोर्ट? बोलो ना। के बताता मैं तन्ने? या बताता कि शालू, तू कुछ दिन की मेहमान है, कुछ दिन मेरे साथ रहोगी। अरे पागल, मैं खुद नू सोचूं हूँ कि या बात मन्ने एक्सेप्ट कोनी होती कि नू हो गया यार। अरे बीमारी तो आदमी के हाथ ना होंदी, दुख सुख तो बटा सके ने। अरे तू एकला रोज मैं दुखी होंदा रहा, रोंदा रहा, तड़पता रहा, मेरे ते शेयर तो करता। कोई बात नहीं, के हो गया जब मैं 2-3 महीना की मेहमान हूँ। मत बोल यार, मैं पहले बहुत टूट चुका हूँ, तू और तोड़न लाग रही है मन्ने नू कह कह के। मेरी बात मानोगे ना तम? देखियो, नू समझ लो मेरी आखिरी इच्छा है, ना मत ना करियो। तेरे तै किसी चीज की मनाही है यार, तू या बात करण लाग रही। वादा कर ने। ले यार, तू जान मांग ले, तेरे खातर जान भी हाजिर है। ना, उम्र तो जितनी मेरी ना, भगवान वा भी तेरे लगा दे। देख, मैं नू चाहूँ, तू मेरे ने जिंदे जी मैं इसा तै ब्याह कर ले। शालू, के बोलण लाग रही तू यार? पागल है तू? और के करूं मैं? मैं तन्ने नू तड़पता बेसहारा ना छोड़ सकती। हाथ छुड़ा ले तू, पर या बात मान ले मेरी। शालू, मैं तेरे बिना रह सकूं जिंदगी भर। मैं तेरी फोटो देख के जी लूंगा। पर तू बावला हो रहा है के? ये ना फिल्मी बात कर ना अच्छी लाग्या करे, ठीक है? नू जिंदगी ना कट्या करे, बहुत लंबी है इधर। और के हो गया, मैं नहीं तो? अरे वो अच्छी छोरी है, तेरे परिवार ने तन्ने संभाल के राखेगी कती। शालू। मेरे ते भी घणा। किसी बात करण लाग रही है यार। निशा मेरे बालकां बरगी है यार, उसने मैं वाइफ किस तरह बना सकूं यार? अर फिर तू रही ना यार, मेरी बात कुछ कोनी होवे तेरे यार। मेरी बात सुन लो तम। अरे कोई बालक कहण की बात हुई, बालकां जिसी है, ठीक है, साली है वा तेरी, अर वो ही नेक रहेगा। अर ब्याह तै पहले तो तू मन्ने भी ना जाण्या करता, ब्याह पाछे एक दूसरे में घुल मिल जाओगे तम, तमने भी ब्याह करना पड़ेगा, मेरी कसम लागे तम। देख ले, तू नू चाहे ना, 2 महीना की जगह मैं कल का सूरज ना देखूं, तो बेशक नाट जिए, मैं ना कहूंगी तन्ने दोबारा। मन्ने कह दी ना, बेरा मैं तेरी बात कोनी टालूं। कोई बात कोनी शालू, तू जिस तरह कहोगी मैं उस तरह कर लूंगा। पर हाँ, या बात दिमाग में बिठा लिए, मैं कदे उसने मेरी लुगाई नहीं मानूंगा। लो, इस फोन ने धर दो और चा पी लो। मन्ने कितनी बार कह ली तेरे ते, मन्ने यो प्यार ना दिखा जो एक लुगाई दिखाया करे। मेरा हाथ दे राखे भगवान ने, मैं अपने आप ले लूंगा, पी लूंगा। हाँ तो मैं भी इस रिश्ते में खुश ना हूँ। और ऊँ भी यो ब्याह तो मन्ने मेरी भाण के खातर करया था कि वा खुश रहवे। तो मैं भी उसकी खुशी खातर करण लाग रहा हूँ, नहीं तन्ने बेरा है, कोई मतलब ही कोनी कि मैं तेरे ते ब्याह कर लूँ। खोल ले, मैं धर दे इसमें ना। विक्की। हाँ भाभी। यो के करण लाग रहे थम? वा चाह लेके आई थी तो उसका हाथ ले लेंदे, उसका ही मान रह जांदा। भाभी, मन्ने थारी इज्जत राख दी ने, थारा मान राख दिया ने, तम क्यों जबरदस्ती मेरे पीछे पड़ रहे हो? तो जिस चीज ने मैं एक्सेप्ट नहीं कर सकता तो नहीं कर सकता। समझण की कोशिश कर विक्की, इब ब्याही आगी इस घर में वा, पहले साली थी मानू हूँ मैं, पर इब तो बहू है ना वा तेरी। भाभी, मन्ने या बात सालों तक भी कह दी थी, अर इब आपके दिमाग में गेर दूं, बेशक मेरा इसके गैल ब्याह हो गया हो, पर मैं इसने मेरी लुगाई कोनी मानू, कोनी मानू, कोनी मानू। यही बात है? हाँ भाभी, यही बात है। अर मेरे तै आगे इस टॉपिक पर बात भी ना करिए। ठीक। शालू। निशा। के होग्या, न्यू क्यूकर बैठी है? कुछ ना, बस थोड़ी पी ली चाह? आराम करो। हाँ, चाह पी ली। दवाई? ले लूंगी दवाई भी। करके कह राखी ना तेरे ते, टाइम पे लिया कर दवाई अपनी। एक बात बता, दवाई लेण तै के मैं ठीक हो जांगी बावली? चाहे दवाई ल्यूं अर चाहे ना ल्यूं, मरणा तो तय है ने। तो क्यों ये दो चार दिन मेरे धोरै दवाई लेके घेटवा खड़ा करया करो। मेरी बात सुन कान खोल के, अपनी चोंच ने तो कर ले बंद। भगवान। किसे ने ना बेरा लागता, किसकी गेला के हो जा। मेरी तो चोंच भगवान ने बंद कर दी, सोच। कह दी ना तेरे ते। चल, ना कर दी, मैं तो पागल हूँ, कुछ भी बोली जाऊँ। क्यों पागल है भाई तू? न्यू बता दे। ले होगी और जब इस टॉपिक ने ठा के बैठ जागी। कल ने या बीमारी अगर मेरे होगी तो? पागल है तू? क्यों? मजाक हो इन चीजा का? इब आया गुस्सा? अच्छा मेरी माँ, उल फजूल मत ना बोला, कोनी कहंदी मैं कुछ। तू बता, के बात है? बात क्या होती? बात का तो तने बेरा ए है। तू एक बात बता, मैं के इस रिश्ते में जबरदस्ती बंधी हूँ? आप मने, मतलब, जीजा पसंद था और मने उससे ब्याह करना था। अरे पागल, इसी बात क्यों करे? तने कौन के कहा है? तो हर बार मेरे ते या चीज क्यों जिताई जा है कि मैं पीछे पड़ रही थी और मने जबरदस्ती यो रिश्ता बांध्या है? देख, तने भी बेरा है, जीजा की मेरी नजर में के इज्जत है, और तू वो भी जाने है कि कुछ कही है? फिर तू सीधी कह दे ना, क्यों बात घुमावे? देख बेटा, मेरी बात सुन, मान लिया आज वो न्यू सोच रहा है कि मैं जगह ना दूं जिंदगी में, पर ना टेम के अनुसार सब बदल जाया करे। कुछ ना बदले। मेरे जाए पाछे तेरा ही वो कंधा होगा जो उसने सहारा देगा, वो तने समझेगा। और सब फिर करके मेरे तो घणी इज्जत करने लग जाए वो तेरी, मेरे तो अच्छी ढाल ते रखण लग जा। सब्र तो कर। ये सब कहने की बात हो है। और सच्ची बताऊं ना, तो तने यो ब्याह करवा के बहुत बड़ी गलती कर दी। ईब लागे तने या बात, अक मैंने गलती करी है। जो टेम बीतेगा ने, तो मने न्यू बेरा है, इस चीज ते है ने मेरा धणी भी खुश रहेगा और मेरी बाहण ने भी एक सुथरा घर परिवार मिलेगा, क्योंकि यो परिवार मैंने बरत्या है। और एक एक आदमी ने जाणूं मैं कितने अच्छे हैं, तने कदे दुख ना देवे ये। बस तू थोड़ा सा सब्र राख ले, अपनी बाहण के कहण ते राख ले। तेरे कारण चुप हूँ मैं। बस उदास मत ना होया कर, पागल सी, छोटी छोटी बात लेकर बैठ। इस सासरे में ये चीज नॉर्मल हो। आई बात समझ में? तो इब मेरी उम्र ना हुई थी ब्याह करण की। मैं तो न्यू सोचूं थी कोई बढ़िया सा सुथरा सा छोरा मिलेगा, बाबू देखेगा, उसके गेला ब्याह करूंगी, घूमूं फिरूंगी, जुकर चाहूंगी न्यू रहूंगी उसकी गेला। मन्ने के बेरा था। बुरा है तेरे गेली, है ना? माने है ना या बात? अरे के बेरा, कोई काला पीला का ब्याह दे यार, जब कड़े जा तू हांडा रोंदी, बाजार में ले जाने जोगी ना रहा उसने। चल। चल के। इतना देख, तो सोच के देख, किसा ये भी सुथरा कोनी। काला आदमी और गुलाबी कपड़े पहरा के ले जाती तू। अच्छा ठीक से, सो में मत ना हुई। चाय की घूंट ल्या दे, मन्ने भी ना पी है। ये बाबर है थी रे। कड़े पी है, मैं तो देखूं थी बाट कोई ल्या के दे। और सारी बात बाद में हो जाएंगी। सबसे पहला अगर तने भूख लाग है तो सीधा आवाज लगाओगी कि मन्ने भूख लाग रही, खाना दे दे। ठीक है मेरी माँ। और नहीं अगर कह सकती तो जाकर ना ले सके है। हाँ बिल्कुल, मेरे दो पैर दिए हैं भगवान ने। दे रखे, फिर उठे क्यों कोनी? हाँ तो एक तो ल्या दे चा। चा ल्या दे भी इसने चा। पागल सी। छोड़ पर देखे, न्यू बेरा तबीयत खराब है, ध्यान रखना चाहिए, पर ना, इसने तो ज्ञान बंटवा लो कितना है, ध्यान कदे ना रखा तू अपना। और रेडी वे, इब काम भी कर ले, बाजी जागी। काम भी कर ले, चाय पी ले एक बार, फिर बताऊंगी तने। हे भगवान, भोली है बेचारी कती, तने मेरी जिंदगी तो खोस ली, पर इन दोनों की जिंदगी लगा दी, सुखी गृहस्थी दे दी इनने। बस या ही आखिरी इच्छा है तो। कित आई ही वे? नौरा में जाऊं थी और कित आऊं थी। ई बूढ़ानी, टेम देखी के हो रहा है? तो फिर के करूं, घर का भी तो काम हो जाए। अरे एक बात बता, थाम खेत में रही जाओ सारी हाण, घर ने भी देख लिया करो के हो रहा है। अरे बावली, खेत भी संभालना पड़े है और घर ने संभालना तू रही रे, तू क्या तरह रहा? हाँ, इसका मतलब ये हो गया सारी जिम्मेवारी मेरी है, थारा कुछ फर्ज ना बनता। तो तन्नू बता, जिम्मेवारी तो तेरे पे बनेगी, बड्डी तो तू रहेगी। तो बड्डे तो थाम भी हो, और विक्की ने देख लियो ना के करण लाग रहा है वो। बहू कोई रुक्का को कोन लागदी, जो बार बार में आई जाओगी। चल माना, शालू की तो तबीयत खराब है, के बेरा वा कै दिन की है, कै दिन की नहीं। इब जिसका गेल ब्याह होया है, उसका गेल तो अपना रिश्ता सही तरीका ते चला सके है वो। बात ठीक है, समझाऊंगा मैं उसने। और के बिठा के मन्ने समझाया भी था यो, पर इसका अक्कल ना लागे। थारी जाण में तो कोई कोशिश ही कोन्या करी मन्ने तो, है ना, समझाण की। फिर वो समझाई किसे की मानने भी है। तो निशु ने तो समझा दे थोड़ी बहुत, न्यू कहियो किम्मे कहो तने, ठीक है, तू अपना पैरा पर रह। उसने काल क्या ही ना समझा दूं, जो माँ ने पाला है, पड़ोसिया ओड कोड करया है, ब्याह थ्या करया उसका, वो नहीं मानता तो वा क्यों मानेगी? अरे बावली, तै इनके बीच में ना पड़े, जब तू इनके बीच में पड़ेगी ना, तो ये रिश्ते उलझेंगे। मैं रिश्ते उलझांदी कोनी, सुलझाण की कोशिश करूं, उलझ तो पहले ही रहे हैं। बस तो फिर तू अपना काम में काम राख। ठीक सै, मन्ने तो थारे ते जो बतानी थी ना, वा मन्ने बता दी। इब आगे थारी मर्जी है, थाम विक्की ने के कहो के नहीं, और आगे उसकी सलाह है वो के करे। के करेगा? ठीक के करेगा, किमें करेगा वो? आज ते गलत करया उसने? आज ते ही गलत कोनी करया, पर उसका गलत तो गलत होण लाग रहा है ना, जो बेचारी आस लेके ना इस घर में आई है। चलो ले, देखा है, जा तू, डांगरां ने पानी पिया जा। ठीक सै, मैं तो प्याणे प्याणे जोगी रहगी। इसका भी लुगाई का टेंशन इतनी रही जा है, कदे विक्की की, कदे सालू की। मैं नाट्या था, मखा ना करवावे, ना ल्यावे निशा ने, पर कोन्या मानना। ठीक सै, जो मालिक चाहे उस तरह होगा। एक प्लेट दे दे, ले कचरी काट दूंगी। खाटी तो ना सही। ले, ये तो मैं काट लूंगी। खारी लागे मंजी जी ये। ये छात पे सुखा दूं इनने। हम भी पी लेते चाय। ना, मैं पी लूंगी बाद में। पूरे दिन काम कर लागे रहे। अर ये भी साची लागे रहे, बेचारी न्यू सोचे है, नई नई आई है निशा, सारा काम का दाब ना पड़ जा। सालू, देख आराम तै सुत्ती पड़ी है। सालू, सुणै है के? सालू, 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 भाभी, भाई, सालू, बोल ना सालू। क्यों? भाभी देखिए। चलो, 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 क्या हो गया? चलो। भाई। आँख खोल ना। देखियो शालू का क्या हो गया? शालू, क्या हो गया? शालू, ए शालू, शालू। न्यू के करण लाग रहा है विक्की? डॉक्टर ने बुला ले ना। क्या है इसका? फोन कर लो, डॉक्टर तो रहा है। यो मजाक थोड़ी होया करे, शालू उठ ना। शालू। भाई। शालू, बेबे उठ ना। कोनी रही आई। हाँ? न्यू के कहवै है विक्की तू? सही कहूँ भाई मैं। भाई, भगवान के आगे किसकी चालै है? ये तो एक ना एक दिन होणा ही था। भाई, मैं तो सही ठीक ठाक छोड़ के गया था, पर बेरा कोनी एकदम के होया। भाभी, तम तो उरे थे, तमने तो बेरा होगा के होया है। ना विक्की, मैं नोहरा में तै आई थी जिब तो ठीक थी। दवाई दे दी थी इसने? हाँ, दवाई भी दे दी थी। निशा, बेटी, जो किमे हो गया, वो हो गया। घरां फोन कर दे तेरी माँ धोरै। कर दे बेटा। शालू। शालू, बोल ना एक बार। उठ ले ना शालू। देखो, संभालो खुद ने। और घर के धोरै फोन कर दे जा। थोड़ा डांट भाई, डांट। के डांटूं भाई? या के भाई बस की है, यो ही लेणिया अर यो ही देणिया। भाई, क्यों मेरे गैल क्यों हो ऐसा भाई? इब तो जिंदगी की शुरुआत हुई थी भाई, अर इब भगवान ने यो कर दिया। चल निशा, घर के धोरै फोन कर दे। हाँ बेटा, कम तै कम मन्नै तो जिंदा जी मिलवा देंदे मेरी बेटी तै। सौ बतला लेंदी अपनी बेटी गेली, तुमने बताई भी कोनी। अर निशा, तू तो फोन कर देंदी बेटी, माँ आ जांदी। माँ, मन्नै ना बेरा लग गया थोड़ी बर में के, के हो गया। अर मैं तो ऊपर कपड़े सुखाण जा रही थी, नीचे जब हल्ला सा माचता दिख्या तो आई। बेटा, यो तो बेरा था अक इसकै या बीमारी है इसी सै, पर माँ थी ना, सौ सुख दुख की बतला लेंदी अपनी बेटी गेली, तुमने तो जमा ए ना बताई। हौसला रख, जो होगी वो होगी, अपने के हाथ में थी बात। ठीक है बेटी, या बीमारी ऐसी सै, या ना छोड़े, चाहे किम्मे कर लियो। कौन है भाई, गेट पे बोल रहा है कोई? देख बेटा, कोई आ गया होगा। हे भगवान, छोटी सी ब्याही थी मेरी बेटी, ये देख लिया उसने। इब तो पहले उसे की तावल थी के। विक्की। हाँ जी, कौन? विक्की है जी? हाँ जी, वो तो सोण लग रहा है, के काम था? या विक्की की वाइफ की रिपोर्ट है। विक्की का वाइफ की रिपोर्ट? हाँ जी। कौन है? ये मेडिकल तै जी। मैं विक्की की वाइफ। ये विक्की की वाइफ की रिपोर्ट है ना, ये अदला बदली हो गई थी। सेम नाम होने के कारण रिपोर्ट चेंज हो गई थी या, यानी विक्की की वाइफ की रिपोर्ट किसी और के पास चली गई थी और उनकी रिपोर्ट आपके पास आ गई थी। चलो ठीक है भैया, thank you. एक बात बता, तेरे के दिक्कत हो गई? तन्ने क्यां का चेकअप करवाया है? मन्ने तो क्यां का चेकअप ना करवाया, एक बार रिपोर्ट देख लूं। के हो गया इबे? शालू की रिपोर्ट। शालू की रिपोर्ट? सुनो के, आइयो एक बार जल्दी बाहर। हाँ। शालू की रिपोर्ट। तो इसमें भी वाए बीमारी होगी ना, जो पहलड़ी रिपोर्ट में थी। विक्की? अरे, क्या हो गया? विक्की? विक्की? अरे, क्या हो गया? बोलते कोनी हम। शालू की रिपोर्ट। तो ऐसा क्या है इसमें? भाभी, शालू तो ठीक थी और वो प्रेग्नेंट भी थी। भाई, वो माँ बनने वाली थी, उसका बालक भी मर गया। ज्योति, संभाल बेबे अपने आप ने। फिर वा बीमार भी ना थी तो मरी क्यूकर? वा मरी कोन्या थी, वा मारी थी मन्ने। के बोलण लाग रही भाभी? ठीक बोलूं हूँ विक्की, मन्ने नू सोची कि वा एक ना एक दिन बीमारी ते ही मरेगी और मैं मेरे देवर का घर बसाणा चाहूँ थी। मैं गलत कोन्या थी और मन्ने कोन्या बेरा था मेरे हाथां ते इतना बड़ा पाप हो जावेगा। मैं इस घर का चिराग भी बुझा दूंगी। और उस दिन